ए बीनणी, हेंग दिन को फोन ने ठीकड़ा मुंडा घालने बैठ रे। जा उठ काम कर, गाय रे दूध काढ़नो है, ने फोटा ही नोक दीजे। अरे सासू जी, मैं तो आज पहला ही कदी फोटा नी नोकिया, ने दूध काढ़नो तो मने आवी कोनी, मैं पीर में कीधो ही कोनी कदी। अरे बीनणी, ओ थारो सासरो, ने अटे काम करनो ही पड़ी। पीर में नी कीधो तो कोई वियो, अब जाओ करो, हीको कदी पसे। ने कान खोलने हुण ले बीनणी, काले ती हवार ती 5 बजे उठनो है, ओ कोई टाइम वे 8 बजे उठा रो? बीनणी है तू। अबे अण ठीकड़ा में बारे आप ही जाइन काम कर पो। ठीक है सासू जी, को बनावणो बताई दो। थे कदी हीकोला, थोड़ो काम वे सासू जी कोई करनो ने कीकण करनो ने, को पूछे री, रसोई में जाइन देख ले, जो बनावणो है बनाई ले। अरे सासू जी, सीरो बण गयो, जीम लो। अरे कनी पूछने सीरो बनायो, काले री आयोड़ी मन मर्जी करे री है, हमने तो कोई जाणी कोनी। घी को थार माँ भेजियो है? कान खोलने हुण ले, ओ घर मारो है, अटे मारी मर्जी हालेला, हमजी? अरे सासू जी, थे ईज तो कियो तो, कोई भी बनाई ले, अनमें मारी कोई गलती है? थारी लाली बाई इतनी घणी साले री है, थोड़ा अन माथे लगाम दे पो, नी तो आवा दे मारा बेटा ने, पसे बताऊं थने। अरे बीनणी, पड़ी को है, हाल खेत में हाल, हेंग दन पड़ी पड़ी को माती वई? अरे सासू जी, हेंग घर रो काम निवोड़े ने अभी तो हुती हूँ, थाकी वेगी मैं, ने माऊ खेत रो काम नी वे, मैं तो मारे पीर में कदी नी कीधो। अरे ओ हेंग दन को पीर पीर करे, अटे थारो हावरो है, अटे काम करनो ही पड़ी थने। अरे ननद बाईसा, थे आईगा? अरे भाभी, मारी माँ कटे? अरे मारी लाडो बेटी, तू आईगी? तू हावल तो है, तू इतनी थाकी कीकण है? कोई पावणो दोरी राखे के थारे वा हाऊ थने तंग करे? अरे वा तो है ही यूं से। अरे माँ, मैं थने कह दूं, मैं वटे पासी नी जावा वाली हूँ। वटे मने तंग करने राखे हेंग दन, कणी के ओ कर, कणी के ओ कर, जग तो खावा ही नी दे। थने ठा है माँ, खेत रो ही काम करावे, गाय रो दूध ही कढ़ावे। अरे माँ, थने ठा है, हवेर ती 5 बजे उठाणे मने, अतरो वेगो का उठी जे, ने वणाऊं कोई भी, तो के ओ क्यों वणायो, ओ नी वणावणो तो, ओ वणावणो तो, ने पूछूं जणे के थने ठा नी पड़े कोई, ने थे कदी घर हलावणा ही कोन, कोई कोई हुणावे, हेंग दन मने हुणाता रे। ने माँ, थने ठा है, मारी हाऊ तो इन चौतरी, उन चौतरी बैठी बैठी लुगाई हाथे मारी भूंडियो करे। कोई मारी लाडकी ने इतनी दोरी राखे वटे? तू कदी को खेतो रो काम कीधो जो थाकन खेतो रो काम ने गाया रो काम करा था, उन ठा नी पड़े को, थोड़ी कने अक्कल कोनी मन में। रुक तू, अबे रे अबे फोन करने तड़काऊं। हाँ। अरे माँ, थने ठा है, हेंग दन 2-2, 3-3 वगत सब्जियों बनावे ना, आ हाऊ ने नी भावे ना, जेठ ने नी भावे ना, देवर ने नी भावे, मारो तो हेंग दन रसोई में निकले, कणी ठीकड़ा मोजो, कणी अन्ने कोई बनावो, गरमा गरम रोटी बनाई दो, बस ओइस काम करूँ को मैं पूरा दन। अरे बेटा रुक तू, मैं था हाऊ बात करूँ। तू अटे ऊभी भी मार दोर मुंडा को देखे री है? था नणंद आई, ठा नी पड़े कोई बनाऊं, जा खाणो बना बढ़िया। कोई वेवण जी, थे मां बेटी ने दोरी राखो, घरो हेंग काम मन कन कराओ, खेतों में लेगो थे, गाय दुआड़ो, वा कदी पीर में कीधो इतो काम जो वटे करी। थे मां बेटी ने 5 बजे उठाड़ो, मां बेटी है कोई कुकड़ो थोड़ी रे। हेलो, राम राम सा, राम राम। अरे कटे दोरी राखी हो, फूलो जीव तो राखो हो, ने करे कोई हेंग दन बैठी रे ने झाड़ू पोछा करे, काम तो माई करते ही था। थे कोनी करो थो हावरा में काम के थो विंदणी में बैठी राखो? अरे घरो काम तो करनो ही पड़ी, इन्ने पछे कोई आराम घालने पूजन लई कोई। मोई विंदणी हती, मो कोई सीधी हऊ नी वणी, काम तो मोई कीधा, वेगी मोई उठती। जी, पहला री बात तो अलग थी, पहला छोरियो करती, अबे नी वे छोरियो। बेटी री अतरी है मत लो, बेटी री है लो के जण वे घर भांगे न बेवे, ए हेंग मायो री गलती होय। हावरा में तो काम करनो ही पड़ी, थो बीनणी ने कौन सी थे पलंग माथे हुती राखो। वा अबे थे मार माथो मत खाओ, फोन रखो, मां जाड़ी बेटी है, करम फोड़िया मार सोरा रा, जको एड़ो हावरो मिलियो, नी जाण कटी पोने पड़िया एड़ा। क्यों माँ, केड़ी मां हाऊ, थनी हुणे फोन काट दियो। अरे माँ, तू चुप क्यों रही? थन तड़कावणी थी मां हाऊ ने। तू चुप रे। बीनणी, ए बीनणी, अटे आव। ए बीनणी, मने माफ कर दे नी, मने अबे ठा पड़ियो, जदी मारी बेटी हाथे एड़ो व्यवहार वियो, जण मने ठा पड़ियो। तू भी तो कनी बेटी है, मने थारे हाथे एड़ो व्यवहार नी करनो चाहिए, मने माफ कर दे। हुण, आज ती तू भी मारी बेटी, थने कोई ठा नी पड़े, तू मने पूछ लेणो। अरे सासू जी, थे माफी क्यों मांगो रिया, थे तो मारे मार बरोबर हो। अगर आपा चाहो कि आपा री बेटी हाथे ससुराल में अच्छो व्यवहार वे, तो आपने भी दूसरे री बेटी हाथे, खुद री बहू हाथे अच्छो व्यवहार करनो चाहिए। वीडियो पसंद आयो है तो लाइक कर दीजो, शेयर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब करनो बिल्कुल मत भूलजो। धन्यवाद।